दीपो हरतु मे पापम् पूजा दीपनमोऽस्तुते। ॐ भूर्भुवस्वः श्रीकर्मसाक्षिणे दीपनारायणाय नमो नमः। आवाहयामि स्थापयामि सर्वोपचारार्थे गन्धा अक्षतपुष्पाणि समर्पयामि। प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि। अथ वरुणवाहनम् ॐ इमां मे वरुणसरोधे आवामधिया च मेणाय त्वामवस्योराजाते। ॐ गणे तजपने गोदावरी सरस्वते नर्मदे सिन्धुकावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु। वरुणाय नमो नमः। गङ्गाजी सर्वणदिभ्यो नमो नमः। आवाहयामि स्थापयामि सर्वोपचारार्थे गन्धा अक्षतपुष्पाणि समर्पयामि। ॐ नमो नमस्ते स्फटिकाप्रभाय सुश्रेताय सुमङ्गलाय सुभासहस्ताय सशासनाय जलाधिनाथाय नमो नमस्ते। जलाधिनाथ वरुणदेवताय नमो नमः। प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि। तेन जलेन पूजनसामग्र्याश्च सम्प्रोक्षणम्। ॐ सिञ्चन् देवाय घिञ्चन् दुःसिञ्चन् देवोनन्दित सूरादेव भ्रुवि मादे घिन्तोद्वादे घिन्त्वः। ॐ आगमार्थन्तु देवानां गमनार्थन्तु रक्षसां घण्टानाद चतुर्विद्या पश्चात् घण्टां प्रबोधे। ॐ भूर्भुवस्वः श्रीघण्टस्थितगरुडाय नमो नमः। नन्दीश्वराय नमो नमः। आवाहयामि स्थापयामि सर्वोपचारार्थे गन्धा अक्षतपुष्पाणि समर्पयामि। ॐ रजत्मणि महानाद घण्टारूपनमोऽस्तुते। घण्टस्थितगरुडाय नमो नमः। प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि। सन्दं जलं पूरयेत्। ॐ अग्निर्गेः पवमानः पाञ्चजन्यः पुरोहितः तमीमहे महागयम् उपयामगृहीतोऽस्य ज्ञाये त्वाभ्यर्चस एकते योनिरग्नये त्वाभ्यर्चसे। ॐ पाञ्चजन्याय विद्महे पवमानाय धीमहि तन्नो शङ्खः प्रचोदयात्। शुद्धोदकस्नानं मधुस्नानं शुद्धोदकस्नानं शर्करास्नानं शुद्धोदकस्नानं मिलितपञ्चामृतस्नानं शुद्धोदकस्नानं गन्धस्नानं शुद्धोदकस्नानं भस्मस्नानं शुद्धोदकस्नानं सिन्दूरादिस्नानं शुद्धोदकस्नानं पदस्नानं शुद्धोदकस्नानं विजयस्नानं शुद्धोदकस्नानं पुष्पोदकस्नानं शुद्धोदकस्नानसहितायां दुग्धजलेन श्रीरुद्राष्टाध्यायद्वारा पाठम् अभिषेकं साङ्गता सिद्ध्यर्थं परिपूर्णार्थम्।